ए, आ तो गुड्डू, छोटू भाई, ए भाई, ए गुड्डू, आ तो मोर भाई, आ छोटू, मंच में आ गुड्डू, आ गुड्डू, आ भाई, आ। आ न भाई, आ छोटू, आ भाई, आ। आ न गुड्डू, आ भाई, आ, आ, आ। हाँ, हाँ, चप्पल चुरा ले। ए, उतार दे कहाथों मतलब। ऊपर आ गुड्डू। आ न भाई, आ छोटू भाई, हाँ। जब ले देखे हों मोर दिमाग ना, वो तरिया पार डहन गे रहेन, तरिया पार में लोटा सुद्धा उंडल गे गा। सेम टू सेम दिखत हे, मोर भांचा सन दिखत हे, एकरा गुड्डू हे। मोर भांचा ल मैं पैसा दूंगा। थोड़ भाई। धर गुड्डू। हाँ, डेरी हाथ में नहीं, हाँ, जेवनी हाथ में। हमर धर्म ग्रंथ अउ पैसा ला डेरी हाथ में नहीं धरे दाई, जेवनी हाथ में धरथे। पाँव पर न गुड्डू, मैं तोला पैसा देहूंगा। कैसे के भांचा हे? वाह। यार, ममा के पाँव पड़थस यार। कैसा कूदू आदमी भाई। ममा के पाँव पड़थे यार। ये 51 रुपये धर, दुकान में चल देबे, काकर किराना स्टोर? हाँ, कूदे राम। हैं? तरिया में कूदे। का नाम भैया? हाँ, तो उसने नहीं बोला। उदे राम बाबूजी के दुकान में चल देबे, नारियल ले लेबे, मोर मुड़ी में लाके फोड़ देबे। ममा के पाँव पर, ममा के पाँव नहीं परे भांचा, ममा भांचा के पाँव परही। ओ डेरी गोड़ ल उठा भांचा, डेरी गोड़ ल उठा। चलो, डेरी गोड़ ल उठा, डेरी ल उठा, जेवनी ल उठा, उठा, दम हे ओला उठा के देख, ओला उठा, दम हे, दम हे ओला उठा के देख, दम हे दूनों ल उठा के देख। ले, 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 दूनों ल उठा, ले, ले। एक नंबर कूदता है भांचा, एक नंबर कूदता है भांचा। ओ माय गॉड, 21 रुपया भांचा। ई डहन आ, ई डहन आ, ई डहन भांचा। ऐसे करना, ऐसे करना एला। हाँ, हाँ। तोर बिहाव होगे? नहीं होए। बने करे बिहाव नहीं करे, काबर? बिहाव होए के बाद जिम्मेदारी आ जाथे। का आ जाथे? जिम्मेदारी। अउ बिहाव होए के बाद जेन जवान भाई ले जिम्मेदारी नहीं आए, माँ बाप खून पसीना बहा करके बाल औलाद ल पाल पोस के बड़े करथे, एकर जेला चिंता नहीं होए, ओला बिहाव नहीं करना चाहिए, त का करना चाहिए? ठंडा पानी में नहा लेना चाहिए, जहर खा के मर जाना चाहिए। बिहाव होए के बाद तो जिम्मेदारी आना चाही, माँ बाप के प्रति चिंता होना चाही, समाज और देश बर चिंता होना चाही। और आपके होने से अगर समाज गौरवान्वित महसूस नहीं होता, तो कहीं न कहीं आपके होने में संदेह है, आपके होने में संदेह है। अउ भांचा, तोर चेथी कैसे दिखथे? ऐसे दिखत जानो मानो हार्वेस्टर अभी अभी गुजरे। मैं समाज में देखथों भांचा, बाल कटाए बर ऑस्ट्रेलिया जाथे, ऐसे बाल कटा कही जानो मानो, ऐसे दिखत रही जानो मानो गैस सिलेंडर में करिया वाला तवई मारे। ऐसे दिखत रही जानो मानो नवरात्रि में जंवारा बोए हे। ओ my God, तोर का नाम हे? मुकेश। हे, ठीक हे। तोर पापा का नाम हे? हैं? ओमकार। मोर जीजा ल प्रणाम करत, कहाँ हे तोर पापा हो? हाँ? घर में। ओकर बिहाव हो गे? हाँ, हाँ। हमर जीजा ल पान खा भाई, 21 रुपया भांचा तोर। तोर मम्मी का नाम भांचा? हाँ? हाँ, झामिन हमर, कहाँ हे दीदी हो? तोर मम्मी कहाँ हे हो? हाँ, हाँ, हाँ। ए, दीदी ल पान खा भाई, 51 रुपया भांचा। एक सवाल पूछत भांचा, वो सवाल के जवाब देबे भांचा। हमर तोमन साहू, मैं जैसे देखे हूँ, देखते रह देंव। अतका सुंदर हे वो, का बताऊं, हीरो फेल। का लाल देह लालिल से, अरु धरि लाल लंगूट। लंगूट तो नहीं रहिस, लेकिन लाल देह रहिस एकदम पावरफुल। इतना सुंदर, बोला तो मोर आने वाला एल्बम में हीरो बनाहूं मैं। ओ my God. मैं ह तोमन साहू और देवी लता तन्नू साहू, ये दोनों परानी के नाम से तो एक से एक रुपया दूहूं भांचा। अउ बता, शेर एती ले आही, त एती भागबे कि ओकर घर में खुसरबे? तोला बांचना हे त कैसे करबे? दिमाग के बत्ती जला। एती ले शेर आही त एती भागबे कि घर में खुसरबे? जल्दी बता। घर में खुसरबे? डरपोक ना। मोर भांचा होके डराबे? सुन भांचा, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया। वो मर गया। भले ते डर्रा के भागबे त भागबे भांचा, अपन नी डर्राने वाला। काबर? वो शेर प्लास्टिक के भांचा। गलत जवाब। वापिस करना 100 रुपया, मात्र 100 रुपया। कौन बनेगा रोड़पति? हा हा। दूसरा सवाल, ये सवाल के जवाब देबे, ये 51 रुपया तोल दूं भांचा। 51 रुपया तोल, हाँ, 51 रुपया तोल दूं भांचा। सवाल ये हे, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? के ठो केरा हे? के ठो केरा हे? 10 ठो केरा हे, लेकिन केरा ल बेंदरा नी देखत हे। देखत हे, देखत हे। 10 ठो केरा हे, ओ केरा ल बेंदरा देखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नी खात हे। काबर नी खात हे? का प्लास्टिक के हे? केरा ओरिजिनल हे, बेंदरा प्लास्टिक के भांचा। वापिस कर, 100 रुपया वापिस कर, 100 रुपया। हाँ, गलत जवाब हे। कौन बनेगा रोड़पति? हा हा। वापिस कर। तीसरा सवाल भांचा, बता, भैंस पूंछ क्यों हिलाती है? भैंस पूंछ क्यों हिलाती है? नहीं जाने भांचा, मैं बतात हूं। भैंस पूंछ इसलिए हिलाती है क्योंकि पूंछ में दम नहीं कि पूरा भैंस को हिला सके। वापिस कर, गलत जवाब भांचा। ते मात्र 10 रुपया के पूर्ति न भांचा। अब बता भांचा, तरिया में नहाना ठीक है कि नदिया में नहाना ठीक है? नदिया में नहाना ठीक है, बिल्कुल सही जवाब, 101 रुपया, बिल्कुल। साबुन में नहाना ठीक है कि शैम्पू में नहाना ठीक है? साबुन में, निरमा में तो पूरा साफ हो जाथे भांचा। लेकिन भांचा, भले ते तरिया में नहा चाहे नदिया में नहा, भले साबुन में नहा चाहे शैम्पू में नहा, भांचा, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर से उज्जर कोनो नहीं हो सके, ओकर से उज्जर कोनो नहीं हो सके। अउ भांचा, आखिरी सवाल पूछत हों, ये सवाल के जवाब देबे, ये सबो 450 रुपया, 500 रुपया, जा, जा। सबो पैसा तो दो भांचा। बता, कला तर बैठे हैं। ठीक है, हंसना चाहिए। हंसते हो, जसते हो, कौन सा कोलगेट घसते हो? ए भांचा, सबो पैसा ल तोल दूहूं। अउ बता भांचा, रावण ला कोन मारिस? रावण ला कोन मारिस? भगवान श्री राम जी मारिस। धन्यवाद, ये भांचा बर जोरदार ताली चाहूं दाई हो। रावण ला राम मारिस कहिके मोर भांचा कहत हे, अउ मैं तो ये निवेदन करों, गांव के पंच, सरपंच, सुजान पटेल, गांव के सियान, सबो ल प्रणाम करत हों अउ निवेदन करों, रावण ला राम मारिस कहिके मोर भांचा नहीं, ये मुड़पार गांव के संस्कार ह बोलत हे, ये मुड़पार गांव के संस्कार ह बोलत हे। जेन गांव में राम कथा होही, भागवत कथा होही, सत्संग होही, उहां छोटे से छोटे लइका ल पता होथे कि रावण ल कोन मारथे। लेकिन आदरणीय सर जी, आपके बीच में निवेदन करों, आज इही भारत में आदमी डिग्री ले लेके बइठे हे, लेकिन ओमन ल पता नहीं हे दाई कि रावण ल कोन मारथे। कुर्सी में बइठे हे, आहा, पता नहीं हे कि रावण ल कोन मारथे। अगर पता रहतिस कि रावण ल राम मारथे, वो डिग्री लेवइया आदमी कोनो बहन के साथ अनाचार नहीं करतिस। अगर पता रहतिस रावण ल भगवान श्री राम मारथे, वो कुर्सी में बइठे आदमी कोनो बहन के साथ अनाचार नहीं करतिस, अत्याचार नहीं करतिस। ये बात के साथ, मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा, तू उसका बाप होगा। इसीलिए बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। अउ भांचा, ये सबो पैसा, ये सबो पैसा तोर बर भांचा। तोर पता है कुकुर के आंखी के दिन में खुलथे? 7 दिन में। बिलई के आंखी 21 दिन में, अउ हम मनखे के आंखी एक दिन में नहीं दाई, हम मनखे के आंखी तो कभू कभू जिंदगी भर नहीं खुले, कभू कभू जिंदगी भर नहीं खुले। अउ पढ़त हन ते काए? ये दिव्य ग्रंथ जेला रामचरित मानस कथे, अउ रामचरित मानस के ताकत अतका हे कि ये 1000 साल से बंद पड़े आंखी ला खोले के सामर्थ्य रखथे। प्रेम से बोलो श्रीमद् रामचरित मानस की। अउ दाई हो, ये तुंहर नान नान लइका ला खिलौना नी दुहू, लइका 1 घंटा रोही, 2 घंटा रोही दाई, अउ तुंहर लइका ला अगर जिंदगी में संस्कार नी दुहू, लइका पूरा पूरा जिंदगी भर रोही दाई, लइका पूरा पूरा जिंदगी भर रोही। अउ भांचा, अकाल अगर अनाज के होथे तो मानव मरथे, अउ अकाल अगर संस्कार के होथे तो पूरा पूरा मानवता मरथे। भांचा, सही जवाब देस भांचा। अब वो सबो पैसा ला श्रद्धा से, श्रद्धा से तोर माता पिता के नाम से। पाँव परे नी, हाँ, चढ़ाल, पाँव परे नी कहाँ भांचा, पैसा चढ़ाल, श्रद्धा से, बढ़िया। धन्य हे लइका। अउ सबसे पहले एकर माता पिता ल मैं मंच के माध्यम से प्रणाम करत हों। धन्य हे आप, संस्कारवान लइका पाहो, आप संस्कारवान लइका पाहो। सब परीक्षा में पास हो गे, सुख के परीक्षा ले बाबू, ये हाँसिस नहीं हे, दुख के परीक्षा ले माइक वाला, ये रोइस नहीं हे। ये गुड्डू हमला संकेत करथे, आदमी के जिंदगी में सुख आए तो भाई साहब ज्यादा हंसना नहीं, दुख आए तो ज्यादा रोना नहीं। सुख आगे मिठाई समझ के चख ले, अउ दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले, कड़वा दवाई समझ के खा ले। अउ सबो पैसा ला तोर बर भांचा धर, पेन दे भाई, पेन दे, तोर बर भांचा। ये पेन है, ये इसका खोखा है, ये चलता नहीं, ये मात्र धोखा है। धर भांचा। अउ भांचा, आने वाला समय में फूल है, फूल नहीं है का? कुछ भी नहीं है। का दो भांचा तोला? गुलाल है, गुलाल है का? गुलाल दिखत हे भैया? फूल है, हाँ, दे, कोई भी दे, फूल दे, गुलाल दे, जो भी दे, दे दे भाई। हाँ, वाह, वाह, ये तो पूरा, जिसकी वाणी में राम बसा, जो लक्ष्मण जैसे वीर है, उसी के माथे शोभा देता चंदन गुलाल अबीर है। अउ भांचा, आने वाला समय में ते ही इही क्षेत्र के विधायक होवे जा। काला हाँसथो गा? भाई, कुछ भी हो सकथे, तुम्हर लइका मास्टर हो सकथे, इंजीनियर हो सकथे, कुछ भी हो सकथे, गांव के सरपंच घलोक बन जाही, हो सकथे। जैसे हमर बाबूजी आज इंस्पेक्टर बने हे, आगे चल के अउ का बनही, का ठिकाना हे गा, अतका बड़ साहब बने हे, ऐसे यहू मन बनही, हो सकथे चोरहा घलोक होही, नहीं होय, सब हो जाही, लेकिन चोरहा नहीं होय। काबर? एला पता हे, माँ सीता ला रावण चोरा रहिस हे, ओकर हश्र का होइस। भांचा, एक निवेदन करों, भले क्षेत्र के विधायक बनत चाहे मत बनस, कोई बात नहीं, भले गांव के सरपंच बनत चाहे मत बनस, कोई बात नहीं, एक प्रार्थना हे भांचा, पांव पर के कहत हों, भले सरपंच बनत चाहे विधायक बनस, कहीं मत बनस, लेकिन एक अच्छा आदमी जरूर बनबे भांचा, एक अच्छा आदमी जरूर बनबे भांचा। अउ हमर देश ला, हमर गांव ला, हमर समाज ला, हमर राष्ट्र ला केवल अउ केवल अच्छा आदमी के जरूरत हे भांचा। जा भांचा, जा, पैंट, जा भांचा, जा। पैंट के चेन लगे नहीं हे भैया, भांचा टेलर कर चल देबे। मोहनी सूरतिया ला नैना मारे हो, अखियाँ तुमा करन ला पसंद हो। वाह, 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 वाह। वापिस कर दे कहत हों। वाह। दूसरा ला इंदिरा आवास योजना मिलत हे त दूसरा का आत्मा खौलत हे। वाह। मोहनी सूरतिया ला नैना मा निहारी हो, अखियाँ तुमा करन ला पसंद हो। मोहनी